अरे अरे हाँ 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 बचावा वो लड़की की केहू बचावा। अरे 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 ये कब अरे ये कब अरे ये हो गई कैसे हो गई? हाँ ये का हो गई। अरे अरे हे जाने का हो भगवान, गई। ये का हो गई। ये लड़कियां रोड रोलर के आगे काहे खड़ी हो गई? अरे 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 भगवान, ये तो बहुत बेदर्दी से मौत हो गई। बहुत बुरा हो बहुत गई। बेदर्दी से लगा तो मर देखल गई। नहीं जात। भगवान अरे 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 हे बहुत भगवान। बहुत बुरी तरह मरल बा, बहुत बुरी तरह मरल बा। ये रोड रोलर बिना ड्राइवर कैसे चलल? लेडीज एंड जेंटलमैन, जैसे कि आप लोग जानत बानी कि क्रांति अब हमनी के बीच नहीं खी। उस सचमुच एगो क्रांति रहे। बड़ा दुख और अफसोस के बात बा कि ओकर मौत एगो दर्दनाक हादसा में भइल और जौन आंख होकर मौत देखलस ए हादसा के दहशत के देख के अपन आंख बंद कर लेलस। ओकर दहशत के देख के शायद वो डर गईल। जैसा कि रवा लोग जानत तनी, मरे से पहले क्रांति यही केस पर काम करत रहे और रवा लोग ये भी जानत बानी कि वो कितना बोल्ड और हिम्मत वाली लड़की रहे। पिछला कवरेज वार फील्ड से कैले रही। क्रांति के मौत के बाद हम रवा लोग और दैनिक समाचार एगो बहुते बेहतरीन रिपोर्टर खो देले बा और मीडिया वर्ल्ड में एगो बहुते काबिल डेयर डेविल रिपोर्टर खो देले बा। कई बार अपन एडवेंचर में क्रांति मौत के चकमा देहलस, पर एह बार वो मौत के चकमा ना दे पौलस। मौत ओकरा के चकमा दे देलस और वो ए हादसा के शिकार हो गईल। वो सिर्फ एगो हादसा रहे, एमे केहू को कोनो गलती नहीं है। एक हाँ?
सर, यस भास्कर, का बात बा? होम मिनिस्टर के ऑफिस से जॉइंट सेक्रेटरी मिस्टर श्रीनिवासन आयल बने। अरे बुलावा उनकरा के। सर, अरे आई श्रीनिवासन जी, आई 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 आई। हेलो मिस्टर अरविंद श्रीनिवासन, कुमार, कैसन बानी? हम ठीक बानी, बैठी। थैंक यू। कहीं का ले अब? ना कुछ ना, हम आपके साथ एगो बहुत ही इम्पोर्टेंट बात करे आइल बानी। जी कहीं। देखिए अरविंद जी, ये बात ऐसन बा जेकरा आप अपना आप तक रखब या मीडिया तक ले जाए, ये हम आप पर छोड़त बानी। पहले रवा बोली तो सही। क्रांति के मौत के बाद हम मीडिया से सुननी, लेकिन ओकरा से 20 दिन पहले मोबाइल पर हमार क्रांति के साथे बात भइल। जी हाँ, वो हमरा बतौलस कि एगो माफिया बा जे किसान के बेकार जमीन हड़प लेवेला, हाईवे पर काम करे वाला इंजीनियर और उनका साथे काम करे वाला लोगन के धमकावेला। वो ये चाहेला कि हाईवे उहमे से निकालल जाए जहां से वो चाहत बा। एकरा अलावा किसान लोग के नाम पर सरकार से काफी बड़ा मुआवजा भी हड़पल चाहत बा। इस सिलसिला में कुछ ठोस सबूत के बाद हम क्रांति से कईनी तो वो बतौलस कि आजकल वो इहे केस पर काम कर रहल बिया। हम सोचनी ये बात हम आपके बता दी। देखी, क्रांति से बारे में हमार कोनो बात नहीं के भइल। राहुल बात से ही हमरा के पता चलल कि वही केस में काम करत रही, और कुछ मामला भी आइल बा ए बारे में हमरा सामने, जैसे कुछ बदमाश इंजीनियर तक के किडनैप कैले बाड़े। पर वो सब मामला के और क्रांति के मौत के आपस में कौने तालमेल नहीं के। रउआ अपना तरीका से बात तक पहुंची और हम अपन तरीका से पहुंचब। जब तक हमरे हाथ कोनो ठोस सबूत नहीं के लागत, हम ये मामला मीडिया तक ना जाए देव। राहुल, बहुत बहुत शुक्रिया श्रीनिवासन जी, बहुत बहुत शुक्रिया। ठीक बा, हम चली? हाँ जी, ओके, बाय। थैंक यू। थैंक यू। सिद्धांत साहब, हाँ हाय देखिए, अखबार में का खबर छपल बा? का खबर बा? देख ली। पत्रकार क्रांति के मौत हादसा या हकीकत? ये अखबार वाले की पता नहीं का भइल बा, अब उन्हें हादसा भी हकीकत नजर आवत बा। वो हादसा नहीं, हकीकत रहे। जा सबके काम पे बुलावा। लेकिन सिद्धांत साहब, इतना सब भइला के बाद भी? अरे कुछ नहीं भइल भाई, यहाँ पे जोन हादसा भइल रहे ना, ओकर असर ये लोगन के दिमाग पे चढ़ गइल बा। सब नॉर्मल बा, जाए। ठीक बा। अरे आई आई, सब अपना काम पे आई। चला चला आवा लो, चला चला।
हाँ? जा सिद्धांत घर जा, केहू तोहार इंतजार करत बा। घर जा। आई साहब, कौन साहब इंतजार करता नहीं राउर। जा सिद्धांत घर जा, केहू तोहार इंतजार करत बा। आई सिद्धांत बाबू आई। माफ करी पर हम ना पहचानी। अरे पहचान अब कैसे, हमनी पहला बार मिल रल बानी। हमार नाम सुरेंद्र बा। कहीं हम आपके खातिर का कर सकत बानी? बस सिद्धांत बाबू आप ही कर सके नी। ये जो रोड आप रामपुर से निकाल रल बानी, एकरा के आप शाहपुर से काहे ना निकालतनी? देखिए सुरेंद्र साहब, बात ऐसन बा कि शाहपुर के जौन मिट्टी है वो हाईवे खातिर ठीक नहीं है। काहे कि शाहपुर जौन नदी के किनारे बसा बा, वो नदी उस सारे इलाके की मिट्टी के कमजोर कर देले बा। ये एक मिट्टी के जानकारी रखे वाले साहब हमके बतौले, और ये सब टेक्निकल बात आपके समझ में ना आई। हम तो बस एक ही बात समझे नहीं, हम उस साहब के समझाई, और अगर वो ना मानी तो हम ओकरा के उठा ले। का मतलब? मतलब बहुत साफ बा सिद्धांत बाबू। आप अभी नया नया बानी, आपके जगह जे पहले रहे वो उठ चुकल बा। लेकिन हम सुन ले बानी कि आप बहुते कोऑपरेटिव बानी। चला मिल मिला के काम कइल जाए। शट अप! ये तू का बकवास करत बाड़ा? तोहरा जैसन भ्रष्टाचारी की वजह से देश के सत्यानाश होखत बा। और एक बात सुन ला, हम कोनो दबाव या धमकी के आगे झुके वाला नहीं खे। काहे कि हम उठे से ना डरेनी। डरेनी तो सिर्फ अपन नजर में गिरे से। समझला? फिर तो तोहरा के गिरावे के ही पड़ी भाई। देखिए सिद्धांत बाबू, ई इलाका में हमार मर्जी के बगैर एक पत्ता भी ना हिलेला। पत्ता जाने ला ना, पेड़ के पत्ता। सोच ला, हम आपसे मिले काल फिर आई। कौनो जरूरत नहीं कि आवे के। चला निकला यहां से। गेट आउट फ्रॉम हियर। कुछ दिन पहले एगो पत्रकार रोड रोलर के नीचे कुचल के मर गई। खबर बन गई लू। यदि तोहरा खबर बने के बहुते शौक बा तो ये है सही। हम जा रहल बानी सिद्धांत बाबू।
हेलो, एडिटर अरविंद कुमार। हाँ देखिए, हम सिद्धांत वर्मा बोला था नहीं, रउआ हमके ना जाने नहीं, लेकिन हमरा हाथ में राउर अखबार बा जेकरा फ्रंट पे लिखल बा क्रांति के मौत हादसा या हकीकत। हाँ, लेकिन रउआ फोन काहे कैली? हाँ जी, हम जाने के चाहत बानी कि ई खबर के पीछे सच्चाई कितना बा। रउआ क्रांति के मौत के सेंसेशनल बना देले बानी। ये राउर के अखबार बेचे खातिर बा कि राउर के पास कोनो सबूत भी बा? लेकिन रउआ ये सब काहे पूछत बानी? जी देखिए, हम वो प्रोजेक्ट के इंजीनियर हैं जहां क्रांति के साथ हादसा भइल रहे। ठीक बा वर्मा साहब, हम आपन सब एडिटर भास्कर के भेजत बानी। एक बात और, क्रांति के मौत हादसा ना, हकीकत बा। यू आर राइट मिस्टर अरविंद, हमरा के भी ऐसा नहीं लागत बा। हमरा ना लागेला कि इंजीनियर हमनी के बात मानी। मानी कहे ना भाई, आप कहीं तो हम आज फुल एंड फाइनल कर देत बानी। अरे इतना जल्दी भी का बा? अभी तो अपना आदमी आवे वाला बा। वो का खबर देवेला तनी होकर भी तो सुन ली। आबा आबा, का खबर लाइल बड़ा बजरंगी? रउआ लोग के गैला के बाद साहब के हो अखबार वाले के फोन करे रहे। अच्छा, हाँ ठीक बा। ई ले। और हमरा के हर खबर देत रही है। ठीक बा साहब। अब तू जो। अब ओकर का करी? ओकरा साथ भी उहे करे के पड़ी। ना ना, वो इंजीनियर बाना। इंजीनियर के हाथ बड़ा काम के होला। हम ओकर हाथ काट के ओकरा के बेकार कर दे। चला अच्छा बा, बारिश में पिए के मजा ही कुछ और बा। राउर न्यूज फ्रंट पेज पर होई। ओके, हम रवा के बाद में फोन करब। ना ना, वैसन कोनो बात नहीं है, हो जाई। हम आपके बाद में कॉल करत बानी। थैंक यू। हेलो, श्रीनिवासन हियर। जी, हम एडिटर अरविंद कुमार बोलत बानी। हाँ बोलिए अरविंद कुमार जी, का बात बा? रवा जौन हमरा के खबर देले रही, ओकर सच्चाई के पहला सबूत हमरा के मिल गईल। का कहत बानी आप? जी हाँ सर, लेकिन इस सिलसिला में रवा के हाईवे प्रोजेक्ट के सिविल इंजीनियर सिद्धांत वर्मा के सुरक्षा के पूरा इंतजाम करे के पड़ी। ठीक बा, इंतजाम हो जाए। जी शुक्रिया।
भास्कर, भास्कर, आवा, हमके तोहरे इंतजार रहल। हम ये आवाज की पहचानता नहीं। ये तो क्रांति की आवाज है। क्रांति, क्रांति तू? हाँ हम। लेकिन तू तो मर चुकल बारू। हाँ, हम मर चुकल बानी और सब लोग जानत बाकी हमार मौत एक हादसा रहे, मगर सच्चाई कुछ और बा। हाँ, वह सच्चाई की पता लगाओ के खातिर हमके यहाँ भेजले बारे। भास्कर, जोने सच्चाई के तू यहाँ पता लगावे आयल बाड़ा, ओमे तोरे जान के खतरा बा। यही से हम चाहत बानी कि तू यहाँ से वापस चल जा। तू वो लोगन के नइखे जानत, यहाँ के लोग भी वो लोगन से मिलल बा। जब वो लोगन के पता चले कि तू एक पत्रकार हवा, तो वो लोग तोहार हत्या कर दी और बता दी लोग कि हादसा हवे जैसन हमरा साथे भइल। लेकिन क्रांति, तो के याद बना, तू ही तो कहत रहलू कि कलम के धार तलवार की धार से तेज होखेला। का हमने पत्रकारन की फौज न बनेला कि हम इस समाज के सच्चाई के आईना दिखाई, और हम अखबार वाले इ माफिया वालन की वजह से सच्चाई के दामन छोड़ के झूठ के दामन में सो जाई? ना क्रांति, हम ए लोगन के सच्चाई सामने लिया के रहब। भास्कर, अगर तू ये तय कर ले बाड़ा तो हमार एक बात मनबा। हाँ क्रांति, बोला। तू सिद्धांत वर्मा से मिला, वो यहाँ के इंजीनियर हवे, लेकिन फिलहाल अपन बारे में कुछ ना बताई है। ऐसा करे से ओकरा जान के खतरा भी हो सकेला। ना क्रांति, तू बिल्कुल चिंता मत करा, तू बिल्कुल बेफिक्र रहा। अब ऐसा कुछ हो ना होई। अभी माफिया वाले कौनो भी निर्दोष के जान ना ले सकेला। ठीक बा भास्कर, अब हम चलत हई। सिद्धांत वर्मा यहाँ आवत हुई है। रउआ के देख के लगा था कि रउआ ही इंजीनियर सिद्धांत थी। रउआ ठीक पहचान ली, लेकिन रउआ अपन दोस्त समझ ली। दोस्त के नाम भी होखेला। भास्कर, भास्कर गुप्ता कहेला हमके। कहीं हम का कर सकत बानी आपके लिए? फिलहाल तुम बस इतना बताओ खातिर आइल बानी कि रउआ के जान के खतरा बा, जरा संभल के रहिए। हमरा जान के खतरा? हमार तो यहाँ पे कोनो दुश्मन भी नहीं खे। हम तो फिलहाल रउआ के इतना ही बता सकेली। रउआ से फिर मिलब। चलत हई। आज के रात वो इंजीनियर के चले फिरे के आखिरी रात होगी। चला।
उठा सिद्धांत। सिद्धांत, सिद्धांत उठा। हमरा पीछे पीछे चले आवा। ए, कहाँ बाऊ इंजीनियर? साहब सुतल बा। ये कहाँ गई? पता ना साहब, हम तो सुतल रहनी। हमरा से बच के कहाँ भगबे इंजीनियर? कौन हो तू? का चाहत बाड़ू? ये सब हम कहीं नहीं। हम चाहत रहनी कि तोहरा के घर से दूर लाई।
हम तोहरा से बात करे के चाहत रहनी। अगर तू ये टाइम घर में रहता तो वो चारों तोहरा के हाथ पैर काट के अपाहिज बना दिहल रहते। मगर तू के बाड़ू और सामने काहे नहीं खुआवत? तू नहीं, ये नहीं हो सकत। ये हमरा के का होत बा? दिस नॉट पॉसिबल। ये का हो खत बा हमरा के? तोहरा के कुछ नहीं के भइल सिद्धांत। तू जौन कुछ भी देखत बाड़ा वो सपना या भरम नहीं खे, सच्चाई बा। सच्चाई? सच्चाई तो ये बा क्रांति कि तू मर चुकल बाड़ू और तोहरा मरे के बाद तोहार तस्वीर हम अखबार में देखनी। हाँ, इहो सच बा। तो ये सब कहा तू का चाहत बाड़ू? हम अपन आत्मा के शांति चाहत बानी सिद्धांत। हम चाहत बानी कि अपने देश के तिनका तिनका करके बेचे वाला लोग बेनकाब हो जाए। हम चाहत बानी कि हमार कातिल के पकड़ल जाए। तोहार कातिल? लेकिन तोहार कत्ल तो ना भइल। तोहार मौत तो एक हादसा में भइल रहे। नाही सिद्धांत, वो हादसा नहीं, हकीकत रहे। जरा सोचा, कोनो जीते जागते इंसान के ऊपर से रोड रोलर गुजर जाई तो ओकर मौत कितना भयानक और कितना दर्दनाक हुई। तो फिर तू हमरा के यही बताई कि तोहार मौत कैसे भइल। लेकिन एकरा साथ तोके ई भी साबित करे के पड़ी क्रांति कि तोहार मौत एको हादसा ना, हकीकत बा। हाँ सिद्धांत, यह साबित करे हम यहाँ आयल बानी। वो 25 दिसंबर के रात रहे। हमरा मत मारी साहब, प्लीज हमरा मत मारी। देखिए हमार बात तो सुनी। देखिए अगर ये इलीगल काम हम कहीं तो हमार नौकरी खतरा में पड़ जाई और हमार परिवार के देखभाल करे वाला हमरा सिवाय कोई और नहीं है साहब। हमार प्लीज बात तो सुनी, हमार बात सुनी प्लीज, हमरा मत मारिए। हमरा मत मारी साहब, हमरा मत मारी। हमार छोटा छोटा बच्चा बड़े और एगो जवान विधवा बहन के बोझ बा हमार सिर पर। हमरा मत मारी। इतना सारा बोझ लेके घूम रहा बाड़े, फिर भी ईमानदारी के नाटक। एक ही वार में ही सर धड़ से अलग कर दे, समझ ले। ना साहब ना, आप जवान कहब, जैसे कहब हम वैसे ही करब साहब। लेकिन सुन ले कि अगर तू जरा भी इधर उधर कैले तो तहार घर अनाथालय बन जाई। तोहरा के हमनी के इशारा पर ही चले के पड़ी। ना साहब, आप ऐसा कुछ ना करब। आप बताइए हमरा का करे के होगी। सुन, सड़क के नक्शा हम तोहरा के देब और तोहरा के हमार बताइल रास्ता पर ही चले के पड़ी, समझ ले। समझ गए नहीं साहब, समझ गए नहीं। जो तू भाई आपके का लागत बा? हमनी के बात मानी हो? अरे ई का एकर बाप भी मानी। एकर कमजोरी एकर परिवार बा और यह कमजोरी हमनी के ताकत बन जाई। जल्दी जाके देखो हिजा के बा और ओकरा कोनो तरह से पकड़ के ही जा लिया। जो जी। रुक। रुका रुका, कहाँ जाता? रुका, रुक रुक। अरे
फोन उठाला। हेलो के? हेलो सर, हम क्रांति बोलत बानी। अरे क्रांति, तू इतना रात के? सर, हम एक ऐसन केस पे काम करत बानी कि तहलका मचा दी। कैसन केस? सर, हम अभी बात नहीं कर सकत, चल हम बाद में फोन करत बानी। अरे मैडम, हेलो हेलो मैडम। लाओ रे फोन दे। अबे काला, चुपचाप अपन काम कर। नमस्कार, हम अरविंद कुमार बोलत बानी। ए वक्त हम घर में नहीं थे। कृपया बीप के बाद अपन नाम और नंबर छोड़ दी। अगर जरूरी काम बा तो हमरा के 28742584 ए नंबर पर संपर्क कर सकेनी। धन्यवाद। 28742584 चल। नमस्कार, हम अरविंद कुमार बोलत बानी। ए वक्त हम घर में नहीं थे। कृपया बीप के बाद अपन नाम और नंबर छोड़ दी। अगर जरूरी काम बा तो हमरा के 28742584 ए नंबर पर संपर्क कर सकेनी। धन्यवाद। अच्छा, अरविंद कुमार, दैनिक समाचार के संपादक। एकर मतलब वो लड़की अखबार वाली बिया। अब हमरा के पूरा यकीन हो गइल बा कि उहे लड़की यही जाइल रहली। ओकर पास हमनी सबके तस्वीर बा। पता करा वो के बाड़ी और कहां रहेली। अगर वो लड़की जिंदा रहली तो हमनी सब मर जाइब। और हमरा के शक बा कि वो लड़की या तो प्रेम कुमार के घर हुई या वो सिद्धांत के। तू दोनों प्रेम कुमार के घर जो और तू सिद्धांत के घर। इमे तो हमरे गलती रहे कि ओ राते दैनिक समाचार के एडिटर के फोन कैले रहनी। ओकरा वजह से सुरेंद्र के आदमी के हमार पता चल गई। लेकिन हम ये बात से बिल्कुल बेखबर रहनी, बिल्कुल अनजान रहनी। लेकिन ना जाने का है, हम होम मिनिस्टर जी के सेक्रेटरी श्रीनिवासन जी के फोन कैनी और आगाह कैनी कि हर तरह के माफिया के साथ साथ रोड माफिया भी राक्षस बन के समाज के सामने खड़ा भइल बा। श्रीनिवासन जी चाहत रहे कि कोनो भी कार्यवाही शुरू होखे से पहले ओकरा पास सबूत होखे के चाहिए और हम वो ठोस सबूत देवे के वादा कैले रहनी। हम सोच लेले रहनी कि हम का करब, लेकिन आवे वाला खतरा से यानी मौत के खतरा से बिल्कुल बेखबर रहनी हम। हाँ बोल। सुरेंद्र साहब, आपके शक बिल्कुल सही निकलल। वो लड़की ओवरसियर प्रेम कुमार के घरे ही गल बिया। ठीक बा,
तो ओकरा पर नजर रखिए। ओके सर। मिस ई नशा के दवाई बा। हमनी के साथे कोनो धोखा करे के कोशिश मत करिहा। तोरा से जौन कहल गइल बा उहे करिहा, ठीक बा? प्लीज ली। अरे बस पानी भी ठीक रहा था हमरा के। ना प्लीज। और पानी से कैसे काम चल जाई? आप हमरा खातिर इतना अच्छा खुशी के खबर लेके आयल बानी और सिर्फ पानी, ये अच्छा बात नहीं है। प्लीज। बहुत बहुत शुक्रिया मिस्टर प्रेम। हम कल फिर आए। हम कल आपके इंतजार करें। ठीक बा। काम हो गई।
भाई काम हो गई। अरे ये सब अरे ये कहाँ गई? ये कैसे मर गई? हे भगवान, ये क्या हो गई? ये तो दब गई। ये लड़की मर गई। अरे बाप रे, बहुत खतरनाक हो गई। लड़की रही। ऐसे कैसे मर गई? बेचारी की जान चल गई। और यही तरह सिद्धांत हमार मौत भई। ओह माय गॉड, इस सच्चाई सुन के हमार आत्मा थर्रा गई। जौन बात के सुन के हम कहां पुटनी। जब तोहार ऊपर बीतल रहे तो तोहरा के कैसन महसूस भइलो की क्रांति? और वो वक्त सोचे के मौका ही ना मिलल है। जौन तकलीफ से और जौन दर्द से हमार मौत भइल बा उ त हम ही जानत बानी। इतना जुल्म, इतना अन्याय, इतना अत्याचार भइल बा क्रांति। मन करत बा कि अभी रिजाइन देके यहाँ से चला जाई। कहाँ कहाँ से रिजाइन दे के जाइबा सिद्धांत, बल्कि हम सबके मिल के ई जुल्म, दहशत और अत्याचार के खिलाफ जंग छेड़े के हा। एक क्रांति के मुंह बंद भइल ते का भइल, हजारों क्रांति सामने आ जाई हैं। जब तक भ्रष्टाचार के सलाखन के पीछे ना ढकेलल जाई वो अपना पंजा और फैलावत जाई। तो ठीक कहलू क्रांति, हम 21वीं सदी के इंसान हैं, नई पीढ़ी के, और हम ही भ्रष्टाचार रूपी राक्षस के खत्म करके ही रहब। काहे कि ये राक्षस हमके भी अपन पंजा में जकड़े के कोशिश कैले बा। हम जानत बानी सिद्धांत कि तू खुशनसीब रहला कि बच गईला, लेकिन अभी भी उ लोगन तोहार पीछा नहीं छोड़ले बाने। नहीं क्रांति, आज की ये नौजवान पीढ़ी वो मानसिक गुलामी से बाहर निकल चुकल बा जौन हमार पुरान पीढ़ी के जकड़ रख ले बा, और अब हमके समाज के वो जकड़ से बाहर निकाले के बा और भ्रष्टाचार रूपी दानव के हर हाल में खत्म करे के बा। लेकिन देखा ही तू अकेले ना कर पाइबा। हम जानत बानी और हम ई भी जानत आनी कि अब हम अकेले नहीं खे। हमार साथे एको शक्ति बा और वो तू बाड़ू क्रांति। तू ही तो हमरा के मौत के मुंह से बचैलू। चला हमनी के मिल के ई जंग के शुरुआत करल जाए। हाँ सिद्धांत, ई जंग में
हम तोहरा साथ बानी। माफ कर दी। हमरा माफ कर दी साहब, हमरा माफ कर दी, हमरा के माफ कर दी साहब। तू इंजीनियर के सावधान कर देले रहले, वरना इतना रात के तू घर से बाहर कहाँ जाई? ना साहब, हम कुछ ना बताऊँ यहाँ साहब, हम ओकरा सुतला के बाद सुतनी है साहब। तू झूठ बोल रहा बाड़े, गद्दारी करत आड़े हमनी के साथे, और अब हम तोहरा के जिंदा न छोड़ब। नहीं ना ना साहब, रुक जाई। इंजीनियर तू? हाँ हम सुरेंद्र साहब, अब राउर के ये सब करे के जरूरत नहीं खे, कहा है कि हम फैसला कर ले बानी। फैसला? कैसन फैसला? यह कि ठीक बा। क्रांति, तू सिद्धांत से मिल लू? हाँ भास्कर, हम सिद्धांत से मिलनी और ओके सुरेंद्र के पता भी दे देनी। वो अभयनिया आते हुई हैं। भास्कर, हमके गर्व बातों पे और तोहरे हिम्मत पर कि तू हमके हमार कातिल पकड़वावे में हमार मदद करत बाड़ा। अरे सिद्धांत जी, रहुआ? रहुआ यहाँ? हाँ, ये हमारा घर है। आई। सिद्धांत, ई भास्कर हवे, हमनी के न्यूज़पेपर के सब एडिटर। हम ही इनके तोहरे पास भेजले रहनी तो के आगाह करे खातिर। हम जानत बानी क्रांति, लेकिन अब हमरा के ई बतावा कि अब आगे का करे बा? सिद्धांत, अब हमने के भास्कर के गुरु सत्यानंद बनावे के पड़ी। गुरु सत्यानंद? हाँ भास्कर, अब तो के गुरु सत्यानंद बने के पड़ी। और सिद्धांत, तो के सुरेंद्र से मिलके वापस ई कहे के पड़ी कि अब सब समस्या के हल गुरु जी के पास बा। हम समझ गए नहीं क्रांति, हम अब ही जाके उनसे मिल के आवतानी। ओके भास्कर। ओके। और भास्कर, अब तोहके का करे के बा वो हम बताए। साहब, रोड रोलर अपने आप चले लग गई, फिर ओकरा सामने एगो लड़की आ गईली, फिर अचानक गायब हो गईली। काम रुकल बा साहब, रवा बताए हमने का कर सकेनी?
सब मजदूर परेशान बाड़े। हमने का करी, पैसा भी नहीं खे मिलत। ऐसा ही चलत रही तो हमने के बीवी बच्चा भूखे मर जाई साहब। रवा कुछ करी साहब। ये ना हो सकेला। ये आप लोग के वहम बा। ये इलाका में हमार मर्जी के बगैर कुछ ना हो सकेला। ये आपके गलत फहमी बा। हाँ सुरेंद्र साहब, इंजीनियर, बहुत ही डर और भय के माहौल बाटे वहां पे। एक अजीब शांति बा जेके वजह से मजदूर में खौफ बाटे। रहुआ चल के अगर देखी तो अचानक से वहां के माहौल बदल जाई। सड़क पे खड़ा रोलर अपने आप चलेला और ठीक वहां पे जाके रुकेला जहां पे क्रांति के साथ हादसा भइल रहे, और ओकरा बाद सब नॉर्मल हो जाला। ऐसा लागेला कि ई सब भ्रम रहे, लेकिन ई सब भ्रम नहीं खे। हम पता लगा ले बानी, ई कोनो प्रेत आत्मा के खेल बा। प्रेत आत्मा के खेल? हाँ, मगर रउआ चिंता ना करी, हम एक उपाय ढूंढ ले बानी। कैसन उपाय? रउआ के गुरु सत्यानंद के पास जाए के पड़ी। काहे कि प्रेतात्मा ने जौन उत्पात मचा के रखले बड़ा ना, ओसे सारा काम काज तो ठप हो जाई और ये सारा मजदूर भाग जाई हैं। का कर रहल बड़े? कहीं हमरा के बेवकूफ तो न बना रहल बड़े? का करी? एनी प्रॉब्लम सुरेंद्र साहब? ना ना इंजीनियर, हम चलब गुरुजी के पास, जरूर चलब। अगर रउआ लोगन के मन में कोनो शंका बा देखा, हमनी के ये काम बड़ा होशियारी से करे के बा। क्रांति के आत्मा के देख के केहू घबराइया मत। लेकिन सुरेंद्र साहब, हम सुन ले बानी कि आत्मा अपन कातिल के देखते ही पागल हो जाले। हाँ साहब, महेंद्र ठीक कहा था। अगर कुछ ऐसा भइल तो सबके सामने हमनी के पोल खुल जाई। अरे यह से तो हम आप सबके समझा रहल बानी, और तू लोग ही काहे भूल रहल बाड़ा कि गुरु सत्यानंद जी भी हमनी के साथे बाड़े। हाँ साहब, ये सब तो ठीक बा, लेकिन एगो बात के डर तो हमरा अभी हो बा। कवन बात के डर? यह है कि जौन बाबा कहलेन कि रोलर के सामने हम लोगन के लेटा के पड़ी और रोलर अपने आप चलत चलत हम लोगन के शरीर के ऊपर से गुजर जाई और हमने के कुछ ना हुई। अरे बुढ़बक आदमी, तू ही ना सुन ले कि गुरु सत्यानंद जी का कहले? ऊ कहले रहले कि सबसे पहले ऊ इंजीनियर सिद्धांत वर्मा सोई
और ओकरा बाद हम चारों के लेटे के ओखी। और अगर गुरुजी के तांत्रिक शक्ति से वो इंजीनियर बच सकेला तो हमनी काहे ना। और अगर वो इंजीनियर के कुछ भइल तो हम इतना बड़ बुड़बक भी नहीं की कि अपन मौत के हम अपन हाथ से गला लगा ली। लेकिन सुरेंद्र साहब अगर बस फालतू सवाल में टाइम मत खराब करा। सब अपन ड्रिंक बनावा और चल जाओ। चलो जल्दी। देखा सिद्धांत जी, वह जगह जाए के लेटा के पड़ी जे जगह पे वो लड़की के अकाल मृत्यु भइल रहे। ए रोलर के नीचे रउआ के पास रोलर उह तरह आई और रउआ के ऊपर से गुजर जाई, लेकिन ऐसा कुछ ना हुई। ये केवल भ्रम है। गुरुजी, हमरा के आपके बात पे विश्वास बा। आप जैसन कहिए हम वैसन करब। देख लें सिद्धांत जी, हम कहले रहने की रउआ के कुछ ना हुई। ये केवल भ्रम है। गुरुजी, ये तो सचमुच चमत्कार बा। ना, अभी पूरा चमत्कार ना भइल बा। अभी तो रउआ के वहां जाके वहीं लेटा के बा, तब जाके वो अशांत आत्मा से मुक्ति मिली। वो आत्मा कुछ ना करी। ठीक बा गुरुजी, हम वैसने करब जैसन आप कह रहल बानी। तो जाई, जाके वहां लेट जाए। चला।
तू? हाँ हम। कमीनो, तू लोगन यहाँ आत गईला लेकिन वापस जा न सकेला। ई भ्रम नहीं, हकीकत बा। मगर तू एजा कैसे? ई हमार शरीर नहीं, आत्मा है। ना, जब तू चारों लोग मर जाइबा तब हमरे आत्मा की शांति मिली, फिर तू ना हो सकेलू। मुक्ति मिली। भगत साहब, हमने के माफ कर दो, माफ कर दो, माफ कर दो। हम तोरा के माफ ना करब। तू जो जिंदा रह गईला त ना जाने हमरे जैसे और कितना पत्रकार तोरे अत्याचार के आग में जल जल के मर जाई हैं। ना ना, ना जाने कितना इंजीनियर्स और ऑफिसर की तू रिश्वत देवे की कोशिश करबा, और जे रिश्वत ना ली ओकर अंजाम हमार जैसन होई, और ई हम ना होवे देव। हम ई तय कैले ले बानी कि हम ई समाज से तोहरा जैसन हत्यारा और भ्रष्टाचारियन के खत्म कर देव। हम तू हमरा के मार के हमरा मौत के हादसा बना देले रहला ना, आज तोहार मौत एक हादसा बन के रह जाई। ना ना ना, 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 माफ कर दो, माफ कर दो, छोड़ दो। अरे छोड़ दो, रुक। माफ कर दो, माफ कर दो। सिद्धांत, भास्कर, तो लोगन के बहुत बहुत शुक्रिया। तो दोनों जने की वजह से मुजरिम आपन अंजाम तक पहुंच गए। हम के ते मुक्ति मिल गई, लेकिन तो लोगन के काम अभी खत्म ना भइल बा। एक क्रांति मर गईल ते का भइल, तो दोनों जनी के एक नया क्रांति लावे के बा। ई देश अब तरक्की के रास्ते पर जा रहल बा, मगर भ्रष्टाचार ओकरा के ऊ रास्ता पे जाए से रोक रहल बा। तू दोनों जन के लोगन के साथ मिलके भ्रष्टाचार के खत्म करे के ह